ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग सोहेल खान यजदानी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। नई दिल्ली म भारत मंडपम म भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय पदाधिकारी मन के बइठका के संग 2 दिन के राष्ट्रीय अधिवेशन होइस शुरू। प्रदेश के स्कूल मन म प्रधानमंत्री पोषण शक्ति योजना म पढ़इया लइका मन ल गरम भोजन दे जाय के सामुदायिक भागीदारी के सेती अउ जादा पोषक बनाय खातिर अब ले एला न्योता भोजन के नाव ले करे जाही लागू। अउ छत्तीसगढ़ी भाखा म एमए करइया विद्यार्थी मन खातिर राज्य लोक सेवा आयोग, पीएससी, अउ व्यावसायिक परीक्षा मंडल व्यापम के जरिया भर्ती परीक्षा के करे जाही आयोजन। अब समाचार विस्तार ले। नई दिल्ली म भारत मंडपम म भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय पदाधिकारी मन के बइठका के संग 2 दिन के राष्ट्रीय अधिवेशन शुरू हो गे हवय। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, भारतीय जनता पार्टी के अध्यक्ष जेपी नड्डा, केंद्रीय मंत्री अमित शाह, राजनाथ सिंह अउ नितिन गडकरी समेत आने-आने केंद्रीय मंत्री मन ए अधिवेशन म शामिल होवत हें। संगे संग भाजपा शासित राज्य मन के मुख्यमंत्री, राज्य के मंत्री, राष्ट्रीय अउ राज्य स्तर के पदाधिकारी, सांसद अउ विधायक समेत तकरीबन 11,500 प्रतिनिधि घलो ए अधिवेशन म हिस्सा लेवत हवय। प्रदेश के स्कूल मन म प्रधानमंत्री पोषण शक्ति योजना म पढ़इया लइका मन ला गरम भोजन दे जाय के सामुदायिक भागीदारी के सेती अउ जादा पोषक बनाय खातिर अब ले एला न्योता भोजन के नाव ले लागू करे जाही। न्योता भोजन स्कूल म देवइया भोजन के विकल्प नइ होही, फेर ए ह पढ़इया लइका मन ला दे जात भोजन के पूरक होही। राज्य शासन के स्कूल शिक्षा विभाग ह ए खातिर जम्मो कलेक्टर अउ जिला शिक्षा अधिकारी मन ला जरूरी दिशा निर्देश जारी कर दिन हावय। न्योता भोजन के उद्देश्य समुदाय म अपनपन के भावना ला बढ़ाना, भोजन के पोषक मूल्य ला बढ़ाना अउ जम्मो समुदाय वर्ग के लइका मन म समानता के भावना विकसित करना हवय। न्योता भोजन के अवधारणा सामुदायिक भागीदारी म आधारित हवय। ए ह पूरा तरीका ले स्वैच्छिक हवय अउ समुदाय के मनखे या फेर कोनो सामाजिक संगठन स्कूल म पढ़इया लइका मन ला पूरा भोजन के योगदान कर सकत हें। संगे संग अउ जादा पूरक पोषण के रूप म खाद्य सामग्री के योगदान कर सकहीं। इही बीच रायपुर कलेक्टर डॉक्टर गौरव सिंह ह आज धरमपुरा के प्राथमिक स्कूल म पढ़इया लइका मन ला पौष्टिक न्योता भोजन करा के अपन जन्मदिन मनाइस। छत्तीसगढ़ी भाखा म एमए करइया विद्यार्थी मन खातिर राज्य लोक सेवा आयोग, पीएससी, अउ व्यावसायिक परीक्षा मंडल व्यापम के जरिया भर्ती परीक्षा के आयोजन करे जाही। शिक्षा मंत्री बृजमोहन अग्रवाल ह ए बात के जानकारी देवत किहिन कि राज्य सरकार डहार ले छत्तीसगढ़ी भाखा म स्नातक डिग्रीधारी मन ला रोजगार के मौका देवाय खातिर छत्तीसगढ़ म एमए पास युवा मन खातिर सीजीपीएससी अउ व्यापम के जरिया भर्ती परीक्षा ले जाय के तैयारी करे जावत हे। संगे संग सहायक शिक्षक, शिक्षक अउ व्याख्याता मन के पदोन्नति के प्रक्रिया घलो जल्दीच शुरू हो जाही। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल डहार ले पढ़इया लइका मन के परीक्षा ल लेके डर अउ तनाव ल दूर करे खातिर 22 फरवरी ले हेल्पलाइन शुरू करे जाही। परीक्षार्थी, शिक्षक अउ अभिभावक मन बिहनिया 10 बजे ले संझा 5 बजे तक 1800 233 4363 म अपन समस्या के समाधान कर सकत हें। इतवार अउ आने छुट्टी ला छोड़ के ए हेल्पलाइन म मनोचिकित्सक, मनोवैज्ञानिक, शैक्षिक अभिप्रेरक, विषय विशेषज्ञ अउ मंडल के अधिकारी मन उपस्थित रइहीं। राष्ट्रीय विधिक सेवा प्राधिकरण नई दिल्ली डहार ले अवइया 9 मार्च के छत्तीसगढ़ समेत देश भर म नेशनल लोक अदालत के आयोजन करे जाही। लोक अदालत के जरिया ले न्यायालय म आपराधिक प्रकरण, मोटर दुर्घटना दावा, सिविल केस, बैंक रिकवरी, निष्पादन, विद्युत अउ पारिवारिक विवाद अइसन मामला के निराकरण करे जाही, जेखर मन के राजीनामा हो सकत हे। एखर अलावा बैंक, विद्युत, दूरसंचार अउ नगर पालिका परिसर म वसूली के लंबित प्रकरण ला जिला विधिक सेवा प्राधिकरण म प्रस्तुत करे जाही। ए दरी हाइब्रिड लोक अदालत के आयोजन घलो करे जाही, जेमा पक्षकार अउ अधिवक्ता मन न्यायालय म उपस्थित होके या फेर अपन-अपन घर ले वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिया आपसी सहमति के प्रकरण मन के निराकरण करहीं। जिला न्यायालय राजनांदगांव, व्यवहार न्यायालय खैरागढ़, डोंगरगढ़, अंबागढ़ चौकी, छुईखदान अउ राजस्व न्यायालय के आने-आने प्रकरण अउ प्री लिटिगेशन के निराकरण करे जाही। ए संबंध म जिला अउ सत्र न्यायाधीश अउ जिला विधिक सेवा प्राधिकरण के अध्यक्ष आलोक कुमार ह बइठका लेके जरूरी दिशा निर्देश दीन हावय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हवव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। आवव, अब आगू बढ़थन बांचे समाचार कोति। छत्तीसगढ़ के प्रयागराज राजिम के त्रिवेणी संगम म 24 फरवरी ले 8 मार्च तक राजिम कुंभ कल्प के आयोजन करे जाही, जेकर सेती बड़ जोर शोर ले तियारी चलत हवय। धर्मस्व अउ संस्कृति मंत्री बृजमोहन अग्रवाल ह रईपुर के वीआईपी चौक स्थित श्रीराम मंदिर पहुंच के प्रभु श्रीराम के दर्शन कर उंखर चरण म राजिम कुंभ कल्प म आए के पहली निमंत्रण पत्र अर्पित करिन। संस्कृति मंत्री ह बताइन कि राजिम कुंभ कल्प के आयोजन के चलत 24 फरवरी के माघ पूर्णिमा, 4 मार्च के माता जानकी जयंती अउ 1 मार्च के महाशिवरात्रि के मउका म पुण्य स्नान होही। प्रदेश म सार्वजनिक वितरण प्रणाली के अभी के बेरा म चलत जम्मो 75 लाख राशन कार्ड के नवीनीकरण के काम चालू हवय। अब तक 61,28,000 ले जादा राशन कार्ड रखइया मन ह नवीनीकरण खातिर आवेदन पत्र प्रस्तुत करिन हे। राशन कार्ड के नवीनीकरण खातिर खाद्य विभाग डहार ले ऑनलाइन सुविधा दे गे हवय। संगे संग राशन कार्ड रखइया मन खुदेच अपन-अपन मोबाइल ले खाद्य विभाग के ऐप के जरिया राशन कार्ड के नवीनीकरण खातिर आवेदन पत्र प्रस्तुत कर सकत हें। जानबा के मुताबिक राशन कार्ड नवीनीकरण के काम बुता अवइया 25 फरवरी तक करे जाही। प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रायपुर डहार ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बजकर 5 मिनट ले 6 बजकर 10 मिनट तक करे जाही। ए कार्यक्रम ला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र एके संघरा रिले करही। ए दरी के अंक म कबीरधाम जिला के गतिविधि के बारे म जानकारी दे जाही। सुकमा जिला के एक ठिन गांव पुवर्ती म डीआरजी, कोबरा अउ सीआरपीएफ के टीम ह पुलिस पोस्ट अउ टैक्टिकल हेडक्वार्टर के काम शुरू कर दिन हे। ए दौरान माओवादी मन डहार ले कैंप म फायरिंग करे गिस। सुरक्षा बल के जवान मन ह घलो जवाबी कार्रवाई करिन। एखर बाद माओवादी मन ह जंगल के फायदा उठा के भगा गिन। खबर के मुताबिक, पुवर्ती गांव माओवादी कमांडर हिड़मा के गांव हरय। उहें, बीजापुर जिला के चेरपाल अउ पालनार के बीच सर्चिंग के चलत सुरक्षा बल के जवान मन ह माओवादी मन डहार ले लगाए गिस 8 किलो के आईईडी बरामद करिन। बाद म बम निरोधक दस्ता के टीम ह मउकच म एला निष्क्रिय कर दिन। अउ अब थोरकुन समाचार सार म। धर्मस्व मंत्री बृजमोहन अग्रवाल ह बताइन कि राज्य सरकार ह बस्तर दशहरा, चित्रकोट महोत्सव, रामाराम महोत्सव अउ गोंचा परब तिहार के आयोजन खातिर देवइया राशि ल बढ़ाए के निर्णय ले गिस हवय। बलौदाबाजार भाटापारा जिला म जिला खनिज टास्क फोर्स ह छापामारी के कार्रवाई करत रेत के अवैध खोदाई के मामला म छै चैन माउंटेड मशीन समेत 57 ठिन गाड़ी मन ल जब्त करिन हवय। संघ लोक सेवा आयोग, यूपीएससी, नई दिल्ली डहार ले इंजीनियरिंग सर्विस प्रारंभिक परीक्षा काली 18 फरवरी के दू पाली म आयोजित करे जाही। ए परीक्षा खातिर रईपुर म पांच ठिन केंद्र बनाए गे हवय अउ जिला रोजगार अउ स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र रायपुर डहार ले 19 फरवरी के पुराना पुलिस मुख्यालय परिसर म रोजगार मेला के आयोजन करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। नई दिल्ली म भारत मंडपम म भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय पदाधिकारी मन के बइठका के संग 2 दिन के राष्ट्रीय अधिवेशन होइस शुरू। प्रदेश के स्कूल मन म प्रधानमंत्री पोषण शक्ति योजना म पढ़इया लइका मन ल गरम भोजन दे जाय के सामुदायिक भागीदारी के सेती अउ जादा पोषक बनाए खातिर अब ले एला न्योता भोजन के नाव ले करे जाही लागू। छत्तीसगढ़ी भाखा म एमए करइया विद्यार्थी मन खातिर राज्य लोक सेवा आयोग, पीएससी अउ व्यावसायिक परीक्षा मंडल व्यापम के जरिया भर्ती परीक्षा के करे जाही आयोजन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।